देखो तीन तीन गो महारानी जी, एगो महाराजा जी के साथे। अब कने कने जीवो, कतना पॉकेट ढीला हो। तो देखो, जैते अते सेल्फी। घर से निकल के थाना चौक के पास एगो कैफे को, वहीं जा रही, पॉकेट ढीला करे ले। अब देखो, वहाँ गेला के बाद बतेबो कतना होतो। जे होबे भाई, हम उखलिया में मथवा डालिए दिलिए तो जितना कुटाए। पहुंच गलियो बरबीघा बाजार। देखो, सब जा रही। बहुत सुंदर, वेरी नाइस। सोफा वाला सीट पर आ गलियो। वो सीटवा पूरा अच्छा नहीं हले। मिहिर बाबू के देखो, कितना बड़ा मुंह फड़ल को खाए ले। हम तो ई लच्छेदार चौमिंगबा से शुरू कैलियो। बड़ा मजा आलो, बड़ी स्वादिष्ट लगलो। अबरी की जानी कौन मोटका रोटी आगलो। बुतरुअन बोललो ओरेगन, हम तो कहियो ओरिगन। और मसाला का नाम। कुछ है? बोलो, बोलो। मसाला ओरिगेनो है। इसको कहते क्या है? क्या? पिज्जा है। पिज्जा है। वह तो कहिए, पिज्जा है। बाप रे बाप, ये सब खैलियो कभी बाप राज में? हमको भी भेज दीजिएगा। ये भाई बहन के चक्कर में सब खाए पड़ रहा। देखो, कैसे लग रहा, कैसे खेते। खा खा, खाओ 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 खाओ। अरे तो रे, लो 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 मिहिर, खा लो, खा लो, खा लो। ये मन मामू देखो, एकलौता बेटा है, एकदम मारे घर रहे उड़ैले को आज। देखो, जितना सोचलियो ने, उ हिसाब से सस्ते में निभा गेलियो। हमरा तो लगलो कि इतना कतना परसवा से मन निकलतो।